रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने घणा घणा राम राम, न्यून प्रणाम, जय माताजी री दोस्तों। और पिछले 15 दिनों ऐसे ही आउट ऑफ एरिया में दोस्तों, नेटवर्क हो नी और बात करने नेटवर्क नी हो दोस्तों, इण वास्ते आपरी सेवा रे मायने बात पेश नी कर सक्या, इण वास्ते पहले ही आप सब क्षमा चाहवां। और आज आपने बहुत ही बढ़िया ज्ञान री बात सुणावां। देखो विकास जी, केड़ी बात बणी। अरे। और कलयुग केड़ो कपट करियो। अरे। केड़ी कलयुग री रचना बणी। अरे। और उण कलयुग री कपट रो पाछो खुलासो कीकर हुयो। अरे। और राजा ने आपरे दो प्रश्नां रो उत्तर कीकर मिलियो। अरे। जकी आज ज्ञान री बात बहुत ही बड़ी विस्तार हूँ आपां मांडन हुणावां ला। अरे। तो रावजी ऑफिशियल स्टूडियो रा सब श्रोता ने कहणो सा, बात पूरी हुणजो। अरे। और ध्यान लगार सुणजो, क्योंकि ए सत री शास्त्र री बात, पूरी बात सुणा जना पूरो ज्ञान मिले, अधूरी छोड़ा जना दोष लागे। तो विकास जी, कांई बात बणी है? अरे। के महाभारत इतो बड़ो भारी युद्ध हुयो। अरे। उण महाभारत युद्ध रे मायने हगळे किरदार री अलग-अलग आप आप री कहानी है। अरे। आप आप री ज्ञान है, चर्चा है, बात विगत है। अरे। पण उण महाभारत रे मायने कई कई एड़ा महापुरुष हा और कई एड़ा सती जती हा जकां री चर्चा हुई को नहीं। तो एड़ा एड़ा सती जती हुया विकास जी, जांरे बारे रे मायने कोई चर्चा हुई को नहीं। क्यों चर्चा नी हुई के बांरो इणे हिसाब रो भयानक ही परिणाम निकलियो। अरे। और महाभारत युद्ध बड़ो खतरनाक हुयो, करोड़ों जीवां री उण युद्ध रे मायने नरसंहार हुयो। अरे। तो उणे मायने आपणे को जिण टेम रे मायने दवायुग उत्तर कलयुग लागो नी। हाँ सा। राजा परीक्षित री टेम में कलयुग आयो। हाँ सा। पण उण कुछ समय पहला ही कलयुग है जको आपरो थोड़ो थोड़ो प्रवेश और थोड़ी थोड़ी हवा दुनिया रे मायने व्यापन कर। क्योंकि कलयुग री छिया पड़ी। अरे। और केर वां री बुद्धि मलिन हुई, जणी बे आपस रे मायने युद्ध करियो और भाई भाई ने, बेटो बाप ने, गुरु चेला ने, दादो पोता ने महाभारत में खत्म करिया। हाँ सा। बाकी इतरो नरसंहार, इतरो खून करणो हर कोई रे हरी री बात है को नहीं। तो आपणे को किणी चर्चा नी हुई है कि बहुत ही बड़ी सती ही। अरे। बहुत ही बड़ी पतिव्रता राणी ही। अरे। पण उणी महाभारत रे मायने कोई लेख, कोई चर्चा हुई को नहीं। खाली इतनी चर्चा हुई कि भाई शादी हुई रे बस। उणूं आगे आपणे को खाली दो बाल बच्चा हुया, बांरो तक ही लेख है, उणूं आगे उणी कोई चर्चा को नहीं। तो वो किरदार कुण हो, बिणी कांई रचना बणी, महाभारत युद्ध होणे रे बाद में उणी कांई रचना हुई। अरे। तो बा कुण ही विकास जी के दुर्योधन री पत्नी। अरे। जकी रो नाम हो भानुमति। अरे। दुर्योधन री पत्नी भानुमति ही जका बहुत ही पतिव्रता ही। अरे। और बा कदी दुर्योधन हूँ शादी करनी चाहती को नहीं। भानुमति है जको हमेशा बिणी आत्मा में आई ही कि जब भी म्हारो पिता स्वयंवर करी। अरे। और उण स्वयंवर रे मायने अर्जुन बहुत ही बलशाली है। अरे। जको मने अर स्वयंवर रे मायनूं जीतन लजाई धर्मपत्नी बणाई। अरे। पण एड़ो मामलो बणियो उण टेम रे मायने पांडु तो आपणे को 12 बर बनवास में है। अरे। और पहला लाक्षागृह दाह कर परा निकलिया, उण टेम में पांडवां रो ब्याव हुयोड़ो हो को नहीं। अड़ने भानुमति रो स्वयंवर हो, स्वयंवर में बड़ा बड़ा राजा भेळा हुया। अरे। और दुर्योधन ही आपणे को उण स्वयंवर में गयोड़ो हो। अरे। और भानुमति वरमाळा लेन आई, उण टेम में भरी सभा में दुर्योधन हाथ पकड़न उठान रवाने हो गियो हो। और उणे मायने साथ कुण दियो दुर्योधन रो? कर्ण। अच्छा। कर्ण साथ दियो जणा ईज दुर्योधन रो भानुमति हाथे ब्याव हुयो। भानुमति बहुत ही सुंदर और बहुत ही पतिव्रता नारी। अच्छा। तो फिर भी बा आपणे को शादी वेगी तो मन में विचार करियो, लो भगवान, आपां अर शादी और कोई पुरुष हूँ करनी चाहता। अरे। अर दुर्योधन पति मिल गयो और दुर्योधन कह्यो, भाई म्हारे दादो भी है जको भीष्म जी भी अंबा ने उठान काशी राजा रे उठूं लेन आया। अरे। और चित्र विचित्र हाथे ब्याव करियो, बांरे ही धृतराष्ट्र और पिंड हुया अर बठूं ही पांडवां री उत्पत्ति हुई। अरे। तो वांने उठा लेन आया, वे शादी करीजी और आगे वंश री वृद्धि करीजी। हाँ सा। तो इणे वास्ते भानुमति भी सोच लियो कि भाई चलो आपाणी आई भगवान री रचना लिखियोड़ी ही। अरे। अर अर्जुन जैसा वीर पुरुष रे हाथे ब्याव वेणो लिखियोड़ो को नहीं। और उण टेम रे मायने उण भानुमती रे आपणा को एक लड़को और एक लड़की हुया। अरे सा। जकां रे मायने पुत्र रो नाम तो लक्ष्मण। अरे। दुर्योधन रे पुत्र रो नाम। अरे। और विकास जी पुत्री रो नाम हो लक्ष्मणा। अरे सा। अब उण लक्ष्मणा रो ब्याव है जको दुर्योधन पाछो किण हाथे करणो चावतो? अरे। दुर्योधन करणो चावतो आपणे को करण रे पुत्र रे साथे। अरे सा। के भाई भानुमती ने लाणे रे मायने स्वयंवर मायनूं सब राजा रे सामी जीत और लाणे रे मायने करण है जको म्हारी बहुत ही अच्छी सहायता करी। अरे सा। और करण री सहायता में भानुमती जैसी महान पतिव्रता नारी रे हाथे म्हारो ब्याव हुयो। अरे सा। इणी खुशी रो आपां फर्ज कीकर उतारां के भाई आपणी पुत्री लक्ष्मणा है जको भानुमती री जैड़ी जैड़ी खूबसूरत और बहुत ही पतिव्रता है जको आपां इण हाथे ब्याव कर देवां। पण आपणे को होणी ने तो कुछ और ही मंजूर हो। अरे। और उण लक्ष्मणा रो ब्याव है जको करण रे पुत्र रे हाथे वृषभसेन रे हाथे हुयो को नहीं। उणरो ही ब्याव है जको भगवान कृष्ण रा पुत्र सांब रे हाथे होयगो। अरे सा। तो इण प्रकार ऊं आपणे को कौरव और पांडव तो महाभारत युद्ध रे मायने काम आयगा। अरे। पण बाद रे मायने दुर्योधन री राणी ही जिणी कांई गति बणी। अरे। और कांई गति नी बणी, जिण बात री आगे कोई और आपणे को ना तो सीरियल में ना रामायण में चर्चा हुई। अरे सा। तो उण माथे आपणे को एक बहुत बड़ी बात है। अरे सा। और उण समय रे मायने कलयुग है जको थोड़ी थोड़ी आपणे को आपरी हवा छोड़ण लागो, यो जिते कलयुग लागो हो कोई नी। हाँ सा। और महाभारत समाप्त हुयो, जद तक की पांडवां रो राज हो। अरे। और विकास जी ने को जिते धरती माथे कलयुग प्रवेश करियो हो को नहीं। तो उण टेम रे मायने एक राजा विचार करियो रे भाई, कलयुग रे मायने ऐड़ी कांई रचना वेई। अरे। जको लोग दुनिया पहले ही डरण लागा। हाँ सा। और आपां हुणां के भाई पांडु है जको कहे के कलयुग लागी जिते आपां ई धरती माथे जीवता रां को नहीं। क्योंकि कलयुग नी लागी उणूं पहले ही आपां राजपाट है जको परीक्षित ने भोळाई परा। अरे। अर हाड जापरा ने माळे घाल देवां, पण आपां कलयुग री समय धरती माथे रां को नहीं। क्यों कलयुग बड़ो खतरनाक है। अरे। अर उण कलयुग री हवा लागगी। अरे। तो भाई आपणे करियोड़ा दान पुण्य तीर्थ व्रत धर्म कोई काम ही आवे को नहीं। अब उण संदर्भ रे मायने आपणे को बहुत ही बड़ी एक कहानी है। अरे। जो महाराज धर्मराज युधिष्ठिर जी भीष्म पिता ने पूछी। अरे। के भीष्म पिता, कलयुग कितो खतरनाक आई। अरे। और दुनिया रे मायने वो केड़ी केड़ी रचना करी। अरे। उण माथे म्हाने कोई बहुत ही बढ़िया पौराणिक कहानी सुणावो। अरे सा। जको कांई आपां किस्सा कहानियां जको चैनल माथे के वास्ते हुणां विकास जी? अरे। के किस्सा और कहानियां सुणनो आपां ने अच्छो अच्छो ज्ञान प्राप्त हुवे है। हाँ सा। तो आपणे को महाभारत युद्ध समाप्त वेगो और पांडु हथनापुर रा राजा बणगा। अरे। लक्ष्मणा भी आपरे महल रे मायने रेवण लागी। अरे। और भीष्म पिता आपणे को बाणां री सेज माथे हा। अरे सा। उण टेमे धर्मराज जी आपणे को कलयुग रे बारे रे मायने किस्सा कहानी पूछी। अरे। के पिताश्री, आप बताइए, राजा ने कांई हिसाब रहणो चाहिए? अरे सा। और किस प्रकार आदमी कलयुग रे मायने सचेत रेवे तो उण घर में किसी प्रकार रो व्यभिचार नी वे। हाँ सा। जणा और भीष्म जी देखर बोलिया, रे युधिष्ठिर, धर्मराज, मैं थने एक बहुत अच्छी पौराणिक कहानी सुणाऊं। अरे सा। उण कहानी रे माध्यम हूं तने ठा पड़ जाई कि कलयुग रे मायने घर गृहस्थी में व्यक्ति ने कीकर रहणो चाहिए। अरे। स्त्री ने अपने शील धर्म पतिव्रता धर्म री कीकर रक्षा राखणी चाहिए। अरे। अब उण माथे युधिष्ठिर जी तो हुंकारो देवण लागा है। अरे। और भीष्म पिता आपणे को बहुत ही अच्छी कलयुग री बात हुणावणी हरू कर दी है। तो विकास जी, उण टेम रे मायने भीष्म जी अलग अलग कई भीष्म पर्व रे मायने बातां बतायोड़ी है। अरे। तो कई महाभारत में लिखियोड़ी है, कई लिखियोड़ी नी भी है, कई बातां दंत कथा भी चले। अरे। तो आज आपां सुणावां, आ बात महाभारत में नी लिखियोड़ी है, पण मौखिक दंत कथा कई बड़ा बड़ा ज्ञानी सुणाया करे। अरे। तो उण आधारे माथे आपां आपणे श्रोता ने सुणावां। अरे। के भाई राज धर्म, गृहस्थी धर्म रो युधिष्ठिर जी ने भीष्म पितामह कितो अच्छो अच्छो ज्ञान दियो है। अरे। तो आपणी कहानी रे माथे थंबनेल रो शीर्षक है कि भाई प्यासी राणी। और मंत्री जार। अरे सा। जार कह्या करे जो जारी करे, अरे। गलत काम करे विकास जी, उणने जार कह्या करे। अच्छा। तो कवि लोग कियो कि भाई इता आदमी है नी, अरे। मर जावे नी तो बांरो होच नी करणो चाहिए। अरे सा। केड़ा के लोपुर भलो नी मिंत। अरे। लोपुर वे, मिंत्री वे, अपणो लोपुर वे। अरे। उणूं मित्रता कदी नी राखणी। अरे सा। लोपुर मित्र वे तो वो अपणे मांयने धोखो करिया बिना, लोपुरपणो करिया बिना रह को नहीं। लोपुर भलो नी मिंत, भलो नी निर्धन साळो। अरे। हाळो वे, निर्धन वे, गरीब वे, अर आपणे को दे दिन वे ही कोनी, 20 दिन वे कोनी, दौड़न सीधो बाई खने, बहनों जी खने। अरे सा। अर बहनों जी अड़ाव आयगो। हाँ सा। अब बहनों जी दबियोड़ा वे, बाई देखी नो मुंडो ना ही देख सके को नहीं। अर मन में होची रे भाईड़ा, ओ हाळो जोर तळणा हरू करिया। हाँ सा। अब ना देवे तो ही विकास जी मरिया, अर उधारो देवे तो ही मरिया। हाँ सा। तो कवि लोग कियो भाई गरीब यो हाळो ही काम रो को नहीं। लोपुर भलो नी मिंत, भलो नी निर्धन साळो। अरे। राजा भलो न जार। अरे। राजा वे। हाँ सा। और जारी मतलब खुद रे किती स्त्रियां अच्छी अच्छी वे, और फिर भी दूसरे री स्त्री रे माथे, पर स्त्री माथे नजर राखे। अरे। तो पछे दूसरे हूँ तो आपणे को चोर हूँ चक्का री नजर हूँ तो बचाई लेवे। अरे। पण राजा खुद ही उणे हिसाब रो हो जावे तो पछे भी प्रजा री रक्षा कुण करे? कयो खेत धोळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाई, राजा डंडे रेत ने तो पछे विकजी कठे पुकारण जाय। जाय। अब आपां आपणे को धन पशु रे डरूं तो खेत आडी बाड़ करां। अरे। और बाड़ ही खेत ने खावण लाग जा जणा पछे थाने ठा रुखाळी कुण करे? अच्छा। जणा कयो लोपुर भलो नी मिंत, भलो नी निर्धन साळो। अरे। राजा भलो नी जार, भलो नी चोर रुखाळो। अरे सा। बोरो भलो न होई, काळ में पाळ नहीं संदे। अरे। बोरो वे, रिपियाळो वे, आपां जावां अर काळ दुकाळ रे मांयने वो 2 रुपया नी दे सके। अरे। अर अड़ी में काम नी काढ सके विकजी, जणा बेड़ो बोरो ही काम रो कोई नहीं। बोरो भलो न होई, काळ में पाळ नहीं संदे। और सगो भलो नहीं होय, रात दिन छाती रांधे। अरे सा। हगो के नहीं थी चार को बडेरा कियो अळगो वे तो ठीक रेवे। अच्छा। अर खने वेर 5 दिन 10 दिन वे ही कोनी न हगी राम राम। 5-10 दिन वे ही कोनी न हगी राम राम। अरे सा। तो वे रोजीना रा रामा सामी पड़दा खावे को नहीं। इणे वास्ते बडेरा कियो हगोई दे बी को अळगो वे तो के आपणे को 4-6 महीना पहली आईजे को नहीं। अर 4-6 महीना, 12 महीना घरे मिनख आवे नी, बिण मिनख ही आयोड़े री आदर करे। अच्छा। कदर करे न आपणे को मान घटे नित को घर आया। अरे। रोज आदमी दौड़ दौड़ जिण घरे आई नी, पछे बांरे रात दिन है जको पतना तकिया लगाईजे को नहीं। कणे कणे आवे साल में एक दो बार तो उणरो मान सम्मान रेवे, डेली आवे नी दौड़ दौड़, दिन होगी कोनी न हगी राम राम तो बांरो पछे कागद बेड़ो ही जे। रेवे है। जणा उण टेम रे मांयने आपणे को कवि कयो, बोरो भलो न होई, काळ में पाळ नहीं संदे। अरे। सगो भलो नहीं होई, रात दिन छाती रांधे। अरे सा। बेटी भली न होई, पीर सिणगार सजावे। अरे सा। बेटी वे मोटियार जवान। अरे। अर रिश्तो ही नी करियोड़ो वे, शादी नी करियोड़ी वे, अर होळे हिणगार हज परा और बैठे जणा पछे वा अच्छी लागे को नहीं। भाई शादी करिया रे बाद में सुहाग बणे, सुहाग री ये सब चीजां हुया करे। अच्छा। तो ठीक है, नॉर्मल सिणगार कर ले नी जिते तो किए कोनी, होळे हिणगार हगई नी करियोड़ी। अरे। अर उणूं पहला बूढ़िया बडेरा कहता भाई पुराणा टेम रे मायने, पीवर रे मायने ज्यादा सिणगार सजे बेटी। अरे। तो वे लक्षण अच्छा है को नहीं। बेटी भली न होय, पीर सिणगार सजावे। अरे। और आपणा को पत्नी भली न होय, पति सूं पहला भोजन पावे। अरे सा। पहला नेम वेतो। हाँ सा। और विक जी पतिव्रता स्त्रियां वेती जिते पति देव भोजन नी करता नी। हाँ। जिते आपणा को भोजन करती को नहीं। पतिव्रता रो ई नेम है तो पहला पति ने भोजन कराय, पछे खुद भोजन करती। अरे सा। पत्नी भली न होय, पति सूं पहला भोजन पावे। अरे। जमाई भलो नहीं सासरे। अरे। ज्यादा जमाई हारे में काम रो को नहीं। कई दिन तो पावणा पावणा करी, पछे कई कुण है रे, वो तो कह छोरी बी फलाणकी रे घराळो है वो। अरे। ओ कुण है के छोरी फलाणकी रे घराळो, वो फलाणकी रे घराळो ही बात जी। हाँ सा। हारे में जको बसी उणरो खुद रो नाम मिट जाय। खुद रो अगर नाम चलाणो है तो आदमी परिवार रे हाथे ठिकाणे रही जणा आज मेरो मान सम्मान बधी बिक जी। हाँ सा। और सासरे में जान बस जाई जणा फलाणकी रे घरआळो जी बाजी, बिनो खुद रो नाम मिट जाई, बठे लुगाई रो नाम चालण लाग जाय। जणा कह्यो जवाई भलो नहीं सासरे घटे जो उणरो कायदो। अरे। अरे बेताल कवि कहे विक्रमादित्य सुणो भाई, इतरा में नी है फायदो। अरे सा। आ चीजां रे मायने फायदो है को नहीं। तो देखो मंत्री जार कीकर होयो, राणी प्यासी कीकर हुई। अरे। और राजा कीकर प्रसन्न दूजा पूछ्या। अरे। तो उण टेम रे मायने वीरमती नाम री बहुत बड़ी नगरी ही विकास जी। अरे सा। और उण वीरमती नगरी रो वीरभानु नाम रा बहुत बड़ा राजा। अरे। अब राजा राज करे, आपने कुआगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदू दळे बैठा, एक एक घड़ी लाख लाख री फेरी काढे। अरे सा। अब एक एक घड़ी लाख लाख री फेरी काढे विकास जी, बाकी तो है बातां ठीक ही, सब बातां ही राम राजी ही। अरे। पण राजा रो ब्याव हुया ने आपने को काफी समय बदीतमान होय या। अब 5-7 बर निकळगा, पण राजा रे कोई औलाद संतान हुई को नहीं। कोई औलाद संतान नी हुई विक जी। अरे। और राजा भी बहुत ही आपने को खतरनाक प्रकृति रा। अरे। और स्वभाव दूजा हूँ लेणु देणु, जिणूं राणी भी ज्यादा राजा हूँ खुशी रहती को नहीं। अब उण टेम रे मायने धीरे धीरे समय बीतण लागी। अरे। शादी ने 7, 8, 10 बर विकास जी निकळ गया है। निकळिया पण लारे कोई आल औलाद संतान नी हुई। अरे। और राणी मन में विचार करियो, भाईड़ा यूं मामलो चाली। अरे। जणा मने दिखे है के आ राजा हूँ तो आपणे संतान औलाद ही वे को नहीं। और आ राजा हूँ औलाद संतान नी वे, जणा आवण आळी टेम में कुण तो बुढ़ापा में आपणी सेवा करी। हाँ सा। और कुण इण माया ने संभाळी, कुण इण राजपाट ने लेन बेई। अरे। एड़ो राणी रे मन रे मायने विक जी ख्याल आयो है। आयो है। अर राणी रात र दिन मन रे मायने सोचण लाग गी है। के अब कई तरीको आपां अपणावां। अरे। जिणूं आपणे संतान भी हो जावे। अरे। और राजा हूँ है जको राणी कदी आत्मा में खुश रहती को नहीं। हाँ, हमेशा प्यासी रहती। अरे। चाहे प्रेम हूँ प्यासी हो। अरे। और चाहे किसी प्रकार हो, राणी प्यासी ही, आपने को राणी री हमेशा आत्मा तृप्त रहती को नहीं। राणी विचार कर लियो, भाई आ राजा हूँ तो देख लिया आपणी आत्मा ने, अरे एकदम आपने को खुश नी कर सके। अरे। और संतान सुख नी दे सके। अरे। पण आपां दूसरो रस्तो अपणावां तो बीं में बड़ी सावधानी ने बड़ो ध्यान राखणो पड़े। हाँ सा। जे ध्यान नी राखियो, अरे। तो राजा ने अंधारे उजाळी पळको पड़गो। अरे। तो आपणे माथो बाड़िया बिना ही छोड़े को नहीं। तो आपणे को राणी रे पीहर रे मायने अर एक नौकर हो। अरे। अब एक नौकर हो जिणूं आपणे को अर राणी रे बहुत अच्छो प्रेम भाव हो शादी हूँ पहला भी। अरे। अर हमेशा कामदार हो आपणे को खूब राणी रे, अर आपणे को बठे रहतो, महल री रुखाळी करतो, सेवा करतो। अरे। आपणे को पीवर गी र पीवर जाय परी, अर उण मंत्री हूँ बात करी। अरे। अर कियो रे नेतराम। अरे। नी वे तो भाईड़ा, तू हाल जा कनी बठे हाथे। अरे। अर थने म्हारे महल रो पहरेदार राख देऊं। अरे। अर धीरे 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 भाई अठे तो मैं कद कद आऊं, कद कद आपणूं मिलीजे। अरे। हमें तो थने बठे ज ले जाऊं, बठे ज म्हारे महल रो रुखाळो राख दूं नौकर। अरे। तो पछे आपां ने दोनूं जणा ने मिलणो कोई रोक सकी को नहीं। क्यों पछे आपां ने कोई डर कोई नी। हाँ। तू ही है, तू ही हमेशा म्हारे महल रे कने रे। अरे। हाँ, आगे आपणे दोनूं जणा रे कीकर मिलणो, कीकर चालणो, कीकर बातचीत हती करणी। अरे। उण बात री थने कोई चिंता करणे री जरूरत को नहीं। मैं अपने आप ही अगली चीज है जकी हमाळूं, राणी कह्यो। अरे। मंत्री कह्यो, राणी आ नी है बाबूड़ा, राजा साहब बड़ा खतरनाक है। अरे। और जे आपणे प्रेम प्रसंग रे बारे में पतो चालगो, ठा पड़गी। अरे। तो माथो बाढ़िया बिना छोड़ेला को नहीं। कह्यो, आपणे को चिंता करणे री जरूरत नी है। अरे। अब राणी पीर गई है। अरे। और पीर जाई परी, और विकास जी उण मंत्री ने लेन आई। गिरी है। लान कह्यो, राजा साहब। अरे। ओ मंत्री बहुत ही बुद्धिमान है। अरे। अरे म्हारे पिताजी आपरे सुसरो जी आने पूछिया बिना कोई बातचीत ही करे को नहीं। इणे वास्ते मंत्री बहुत ही अच्छो तो बुद्धिमान है, अच्छो ही महल रो रुखाळो है। इणे वास्ते आप हमेशा इने खने राखो। अरे। और इणी सलाह सूं तू राजपाट ने चलाओ, काम काज करो। अरे। जको आपरे कोई चिंता री बात रेवे को नहीं। और अपणे दोनां रे मेन सेवक, मेल रो पहरेदार इने ज राखणो। अरे सा। तो राजा विश्वास कर लियो और उणने आपणे को महल रो पहरेदार बणा दियो है। राणी कांई करे के विक जी शाम रा राजा साहब ने भोजन करावे। अरे। उण भोजन रे मांयने ऐड़ी नींद री जड़ी बूटी मिलावे। अरे। जड़ी बूटी मिलाई परी अन भोजन करावे। भोजन जीमते ही राजा साहब तो पिलंग माथे लगाई तकियो। अरे। अन हुवे जको विक जी सुबह री 6 बजिया तक भळे पाड़ो ही फोरे को नहीं। पाड़े भली ढोल अन भली नगारा बजाओ। अच्छा। भळे बिल्कुल पाड़ो ही फोरे को नहीं। ऐड़ी बा प्रमाणिक दवा राणी रे खने। अरे। एक चिमटी खाणे रे मांयने अर पाणी में दो, भोजन में दो दे दे नी। हाँ। बादियां बजा आखी रात पाड़ो नी फोरे जणा राणी और मंत्री आपरे आराम ऊं महल में बातचीत हथे ही करे। अरे। और बाने कोई बात रो डर, फिकर, चिंता, लेण देण, आचार विचार रियो को नहीं। अब इण प्रकार दवा दूजी देवण लागा तो धीरे धीरे, धीरे धीरे साल, 2 साल, 3 साल बीती। अरे। अन राजा रे बड़ो भारी मन में विचार बण गयो है। के बेटी आ कांई बात है, आपां शाम रा भोजन करन हुवां। अरे। सुबह दिन ऊगे, चिड़िया चहके और कानी कानी पक्षी बोलण लागे, जणा आंख खुले। अरे। तो रात भर पूरी रात में कांई रचना वे, कांई रचना नी वे, उण बात री राजा ने कोई पतो ही चाले को नहीं। अब दूजा ने तो बात बतावे किने? अरे। जणा राजा साहब पूगा जको आपरे मेन राजवेद और मेन उण पहला जको मंत्री हो नी, हाँ सा। मेन कार्यकर्ता। हाँ सा। अब मेन कार्यकर्ता धनीराम नाम मंत्री। अरे। दोनों नी राजा एक कानी बुलाई परा। अरे। और गुप्त स्थान में ले जान दोनों ने पूछ्यो, रे भाई धनीराम। अरे। और वेद हो जिणो नाम हो मनीराम। अरे। अब वेद आपणे को धनीराम और मंत्री मनीराम दोनों ने पूछ्यो राजा के भाई आ कांई मामलो है? अरे सा। जिण दिन ऊं मैं सासरे गयो। अरे। और मेल रे पहरेदार दूसरो मंत्री आयो हो। अरे। उण दिन ऊं लेर आज दिन तक कदी रात्रि रे मायने मैं जागतो रियो को नहीं। कांई तो भाईड़ा की हुयो शरीर ने की नी हुयो, या तो कोई ऐड़ी कोई गड़बड़ होगी। अरे। या राजा कह्यो म्हारे ऐड़ी कोई शरीर में बीमारी होगी। अरे। आज तक मैं पूरी रात जागतो रे परो न रात रो नजारो कदी देखियो को नहीं। शाम रे जिमी दिन बदे मैं भोजन करूँ, भोजन करते ही मने ऐड़ी नींद आवे। हाँ सा। जको सुबह दिन ऊगे ज आंख खुले। अरे सा। पहला आंख खुले को नहीं। आ बात की जणा वेदराज ने बहम बड़ियो। अरे सा। अर विक जी मंत्री ने बहम बड़ियो के आ नी राजा रे हाथे कोई प्रकार रो नुकसान और कोई प्रकार रो घात नी हो जावे। हाँ सा। ओ मंत्री देख न बोलियो, वेद बोलियो, राजा साहब इणो कांई होच करियो। अरे। पहला तो मैं आपरो वेद हूँ। अरे। जको मैं बताऊं जको काम करो। हाँ सा। अब आज आपने राणी सा कितनी कह दे नी, अरे। तो ये आपने भोजन नी करणो। अरे सा। कोई चीज हाथूं दियोड़ी राणी रे हाथ री भक्षण नी करणी। अरे। और आ मैं जड़ी बूटी देऊं जिको आप पी लेजो। अरे। आ ऐड़ी बूटी है शरीर में लिया पछे पूरी रात भळे आंख में बट्टी आवे को नहीं। मैं चाहूं तो आदमी ने महीनो भर रात में जागृत रखाई दूं, अर अगले ने थाकेलो महसूस नी वे, ठा नी पड़े नींद लीवी कि नी लीवी। हाँ सा। मैं आपरो राजवेद हूँ, म्हारे कने कई प्रकार री दवा है। लो मैं आ दवा देऊं थाने। अरे सा। अब वो वेद पूगो जको राजा साहब ने विक जी दवा दे दीवी है। अब दवा दी, महल रे मायने आई राजा साहब बैठ परा और पाणी में पुड़ी नेकल बा दवा पी ली। अरे सा। अब पी ली र बैठा रे नू राणी थाळ सजाई बढ़िया भोजन ले। अरे। और आई के लो राजा साहब भोजन करो। अरे। राजा देखर बोलिया, राणी साहब कांई बताऊं, आज तो म्हारे ऐड़ी तकलीफ हुई है। अरे। देखो भाईड़ा, ऐड़ी गलदई हुई जको रोटी रो तो एक मुरियो ही भावे को नहीं। मुरियो ही नी भावणो कयो। अरे। अने राणी रा तो बड़ो भारी मन में होच बड़ गया है। अगर राजा भोजन नी करियो तो आपणे मन रा चाया वे को नहीं। क्यों, भोजन नी करी जण राजा ने नींद आवे कोई नी। अरे। आ राजा ने नींद नी आई, जणा आपां आपणे मन में जो भी बात है बा कर सकां को नहीं। आ मैं भाई आ बात कहन राणी पाछो तिरिया चरित्र चलायो बिगजी। अरे। अन षड्यंत्र चलाए मायने जाए बढ़िया दूध रड़ाए। अरे। अन उण दूध में बा नींद री दवा मिलाई परी गिलास भर। अरे। अर लान राजा रे खने बैठ गई है। अरे। अन आपरो बो तिरिया चरित्र फैलायो, आंख्यां रे मायनूं आंसू पड़ना। अरे। और चिंता फिकर करनी ने कयो, राजा साहब केड़ी बात करो, अठीने तो घर खाली। अरे। और आज तक कोई बाल बच्चो ही हुयो को नहीं। और आपरे आज आ कांई गड़बड़ तकलीफ हुई जको आप भोजन ही नी करो। अरे। और मने लागे आप म्हारूं नाराज हो। अरे। और आप म्हारूं खुश हो को नहीं। जो मैं इतो प्रेम हूं इतना अच्छा अच्छा भोजन बणान आपरे वास्ते लेन आई। अरे। पण आप म्हारे हाथ रो भोजन करो को नहीं। राजा कयो, राणी ऐड़ी कोई बात नहीं है। अरे। अर मानखा शरीर है तो तबीयत हमेशा एक रीकी रह को नहीं। देखो कोई गड़बड़ तकलीफ होगी आज नी तो मैं काले भोजन कर लेऊं। हाँ सा। राणी कयो, सा अगर मने मानो। अरे। अर अगर म्हारे माथे कुछ थोड़ो घणो ही आपरो प्रेम भाव जीव है। अरे। तो ओ इतोक दूध तो आपने पीणो पड़ी। हाँ सा। जे अगर आप वो दूध नी पियो करो काजवो पतिदेव, तो मैं ही भोजन करूँ को नहीं। क्यों, आप पति परमेश्वर हो, मैं पतिव्रता हूँ और म्हारे नेम है, आप भोजन नी करो जिते मैं भोजन करूँ को नहीं। ओ दूध पी लेवो जणे म्हारी आत्मा तृप्त हो जाए। अरे सा। अबे घणो कयो विकास जी, मुंडो उतार खने बैठ गई है। अरे। आंख्यां रे मायनूं आंसू निकल लगा तो राजा साहब भी भावना में बेया। खट बा गिलास ले परी और घट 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 राजा तो वो दूध पी लियो है। दूध पी परा'र जिमी शरीर पिलंग माथे पादरो करियो है। अरे। अर तकियो लगावता ही राजा साहब ने नींद आई गिवी है। राजा साहब ने नींद आई जको सा हागी रोज रे तरीके सुबह तक बड़े पावड़ो ई फेरियो को नहीं। राजा ने रीस एड़ी री झाड़ चोटी चोटी री आसमान चढ़ी। अरे। और कयो रे, आज तक म्हारो पीढ़ियों हूं म्हारो भेद है। अरे। और बाप दादा पड़दादा हात पीढ़ी दवाई गोली देवे, आज भेद री दवाई फेल कीकर हुई? अरे। राजा दिन उगते सीधा वेद रे कने गया, मंत्री ने अपने को मनीराम ने बुलायो है। अरे। और वेद धनीराम ने बुलाई दोनां ने, अर कयो रे वेद, तू कहतो नी राजा साहब एड़ी दवा देऊं जको नींद आंखियां में आवे को नहीं। राते थारी मैं दवा भी लीवी। अरे। फिर भी भाई रात रो नजारो म्हारूं देखीजियो को नहीं। मैं ही होचूं रात रा जागतो रहूं और घोड़े चढ़न शहर रे मायने आधी रात रा चक्कर लगाऊं। अरे। और देखूं म्हारी प्रजा है जको सुखी है कि दुखी है, प्रजा में कियो काम कीकर वे, कियो काम कीकर नी वे, राजा लोग वेता नी। अच्छा। जो पुरानी टेम रे मायने गुप्त रूप बणाई परा ए राजधानी में फिरन पतो करता भाई कुण हुखी है और कुण दुखी है, क्यों लोग डरता, सीधे मुंडे जान बिगजी कहता कोनी। अच्छा। जणा राजा गुप्तचर रो रूप बणा रात रा गुप्त घूमन प्रजा रो पतो लगावता। अच्छा। तो भीषम जी देखन बोलिया, युधिष्ठिर, राजा साहब ने बड़ी रीस आई है। अरे। अर कयो रे वेद, थारी आ दवा है जको फर्जी है, आ कोई काम री को नहीं। अब बूटी बेअसर होगी। वेद देखर बोलियो, बाबजी। अरे। राते आ भोजन करियो का? हाँ। तो राणी रे हाथ री कुछ न कुछ चीज लीवी। अरे। देखर बोलियो, भाई दूध जरूर लेन आई ही। अरे। अर कयो सा भोजन नी करो तो दूध पी लो, राणी रे हाथ रो दूध तो पियो। अरे। वेद हो जको तो बिगजी मन में हमझ यो के वो न मती वो राणी कोई न कोई प्रकार री दवा राजा ने और आपणे को भोजन में मिलान देवे, राते राजा भोजन नी करियो तो बा तो आपरे दूध में ही दे। पण राणी आपरो काम कर लियो। हाँ सा। पण आपां राज वेद हां। अरे। अर जैसी बात राजा ने कह दां कि सा राणी है जके ने मन में घात है, धोखो है, कपट है। अरे। राजा ने आपरी राणी माथे पूर्ण विश्वास है। अरे। राजा होची के म्हारे न राणी रे दोनों रे प्रेम रे बीच रे मायने भांतो घलावणे वास्ते भेद गड़बड़ करे। अरे सा। तो भाई राजा ने काचा काना रा काचा, बचनां रा है हाचा। हाँ सा। राजा जोगी अगन जल ज्यांकी उलटी रीत, डर जा रे जो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। हाँ सा। तो वेद विचार करियो, आपां करां हावळ ने। अरे। और हो जावे कावळ ने, जे राजा साहब गलत विचार कर लियो वे। अरे। 1 मिनट में माथो बाढ़ देवे। इणे वास्ते वेद हाथ जोड़ ने कियो, सा बापजी, आज तक तो हमारी बूंटी फेल नहीं हुई। अरे। पण हो सके कोई पड़ी रियोड़ी ही, अरे। तो मैं आपने दूजी कोई हकरी बूंटी देऊं। अरे। और म्हारूं वे जड़ी मैं कोशिश करूं। अरे। राजा कयो, वेद एड़ी कोई जड़ी बूटी दवा दे। अरे। जिणूं मने रात रा नींद नी आवे। अरे। और मैं भी भाई रात रो नजारो देखूं लाला, काफी समय हूं रात रा मैं कदी जागृत रियो ही कोई नी। अरे। अर ने घर गवाड़ी खाली है। अरे। अब ने राणी जको भी मंत्री ने कयो। अरे। के आपणे दोनों बाल बच्चो हो जाई। अरे। बाल बच्चो वे जिणे आपां आण आळी टेम रे माथे गादीपति राजा बणाई देवां। अरे। और थारो न म्हारो पुत्र है जको आपणे को देशपति राजा बणी। अरे सा। अर आपां दोनों आखी उम्र बैठा आराम हूं खावां पीवां न मौज करां, आपां ने कोई डर रो काम है को नहीं। क्यों व्यक्ति काफी समय गुजर जावे नी कोई भी काम ने, जणे व्यक्ति रे मन रो शंको मिट जावे। अरे। राणी रे मन रो शंको मिट्योड़ो के राजा ने भली कोई मिस बूंटी पावो। आपां आपांली बूंटी है जको भली पाणी में दो, दूध में दो, भोजन में दो दे दां। अर आपांली बूंटी दियां पछे राजा पावड़ी फोरे को नहीं। राणी रो ई शंको मिट्योड़ो। अरे। तो वो प्रेमी हो, उणो भी आपणे को मंत्री रो शंको मिट्योड़ो हो। अरे। राजा रे बड़ी भारी दिमाग रे मायने अर जी टेंशन बा है। बेटी, आज तक वेद री दवा फेल नी हुई, फेल हुई कीकर? अरे। अर आपां रात्रि में जागता नी रह सकां, एड़ो शरीर हुयो कांई, रीति नींद आवे कठूं? हाँ सा। यूं राजा मन में विचार करता करता मंत्री ने कयो, ले चालां घूमन आवां। अरे। अब दोनों जणा घूमने वास्ते बहता बहता नंदी रे किनारे जाता रिया है। नंदी रे किनारे जाई परा'र मंत्री तो अठी उठी टहलण लागो, राजा ही किनारे किनारे टहले। अरे। तो आपणे को एक छोटी मंची, बा कणी अड़ने दौड़े, कणी अड़ने दौड़े, बा एक सेकंड एक जगह रुके नी। अरे। तो राजा मन में विचार करियो। अरे। के भाई आ जळ री मंची है। अरे। और आठ पोर अड़नू अड़ने फिरे ना जळ में, एक सेकंड अड़नू अड़ने नी टिके तो आ मंचली जळ में प्यासी रेवे, पाणी कणा पिए। अरे सा। तो जळ में ही मीन प्यासी, आ मंचली प्यासी है। अरे। तो जळ में ही मंची प्यासी क्यों रेवे? अरे। और आ मंची जळ पीन तिरपत कणा वे? अरे सा। ए दो राजा रे मन में बहुत बड़ा प्रश्न आ गया है। राजा पूछे, रे मंत्री, अठी आ। अरे। ई बात रो मने अर्थ बता के मंचली प्यासी क्यों रेवे जळ रे मायने? अरे सा। और मंचली तिरपत कीकर वे? अरे सा। और कणा वे? ई दो बात रो मने जवाब दे। अरे सा। अब दो बात रो जवाब पूछियो तो मंत्री ने जवाब आयो को नहीं। मंत्री कयो, सा बापजी, मने तो नी आवे, पण आपणे शहर रे मायने मोटा मोटा ज्ञानी है। अरे। अर बड़ा बड़ा जानकार है, वांरी काले सभा बुलावो। अरे। अर बड़ा बड़ा ने बुलाई परा'न पूछो जको ठा पड़ जाय। अब उण टेम में दूसरे दिन भळे राजा घूमने गया। अरे। अर बा मंची आपणे को जीमी पाणी में रुक परी न आंख्यां बंद करी। अरे। अर जीमी एक दूसरी मंची आई जको बीने गीट दीवी। राजा रे बड़े टेंशन बढ़ गई। अरे। राजा आपणे को तीसरे दिन पूरे गांव रा बड़ा बड़ा ज्ञानी री सभा बुलाई। अरे। और बुलान पूछ्यो, भाई जळ में मंचली प्यासी क्यों रेवे? अरे सा। और तिरपत वेन बा पाणी कणा पिए अर बिण मायने धोखो क्यों वे है? कांई कारण वे? हाँ सा। ई बात रो मने आपणे को कड़ी रो अर्थ बताओ। अरे। अब आ रचना तो पाणी रे मायने मछलियां तिरती, काच है ज्यूं पाणी हो। अरे। और बा रचना राजा ही आपरे आंख्यां देख न आया। अरे सा। अबे बड़ा बड़ा ज्ञानी वे मन में होच्यो रे, शास्त्र में पुराण में तो लिखियोड़ी है को नहीं। के भाई जळ में मछली प्यासी क्यों रह जावे? अरे सा। और बा तिरपत वेन पाणी कणा पिए? अरे। और उण मायने धोखो कीकर वे? अरे सा। तो ए बातां कठी शास्त्र में, पुराण में, कोई किताब में तो लिखियोड़ी है को नहीं। अब उण टेम रे मायने बड़ा बड़ा ज्ञानी हा एरिया रा। अरे। जका ने अगला ने बुलाया, पण कोई ज्ञानी ने इण बात रो उत्तर आयो को नहीं। ज्ञान रो उत्तर बिकजी नी आयो। अरे। उण टेम रे मायने राजा देखर बोलिया, भाई यूं करो, बारी बारी गांव हूं जाणीकार है जका ने बुलावो। अरे। अर ई बात रो अर्थ पूछो। अरे। जके नूं अर्थ नी बताईजे, बीने कहवां जणा तू कारो ज्ञानी है। हाँ सा। उणा शास्त्र पुराण वे जको खोई लेणा। अरे। और जेल में बंद कर देणो। अरे सा। हमें बिकजी बड़ा बड़ा ज्ञानी है जका ने राजा जेल रे मायने बंद करावणा हरू कर दिया है। बंद करावणा हरू करिया। उण टेम में उण नगरी रे मायने एक ब्राह्मण रेवतो। अरे सा। और एकाएक ही बिकजी लड़की। अरे। मोटियार जवान 18 साल री। अरे। और ब्राह्मणी महाराज री ही को नहीं। ए महाराज देखर बोलिया, ए बेटा। अरे। अगर भाई गांव में ज्ञानियां रो नंबर आवे, मैं ही थोड़ो घणो टीपणो पढ़ूं, ज्ञानी हूँ। अरे। अर जे मारो नंबर आईगो। अरे। ए राजा कचेड़ी में बुलाई परो न मने प्रश्न पूछ लियो। अर जे मारू उत्तर नी दिरीजियो। अरे। अर जे राजा मने जेल में ओछले बंद कर दियो। अरे। तो बेटा तू मोटियार जवान 18 साल री लड़की। अरे। अर कुण तो थारो ब्याव करी, अर कुण हाथ पीळा करन हारे मेली? हाँ सा। भाई राजा मने जेल में बंद कर दियो। अरे। अरे तीनूं ही प्रश्न पूछ्या न उत्तर नी दिरीजियो। अरे। तो उण टेम रे मायने भाई, अर बेटा थारो ब्याव कुण करी? हाँ सा। इणे वास्ते बेटा आपां तो राजा री नगरी में राखो नहीं। तो लड़की बड़ी ज्ञानी, बड़ी बुद्धिमान, कियो पिताजी काई प्रश्न है? अरे। महाराज के बेटा मने प्रश्न नी काई ठा। अरे। कचेड़ी में जाऊं, राजा पूछे जणा मने ठा पड़े। अरे। के भाई राजा काई पूछणी चावे, जितो तो मने ठा कोनी कि राजा रे काई बात मन में और काई सवाल मन में है। अरे। तो उण टेम रे मांय लड़की कियो, जणा पिताजी कीकर करां? ब्राह्मण देवता कियो, आपां ई नगरी हूँ बारे हाल जावां। बारे हाल परा एकानी नंदी पार कांकड़ में झूंपड़ी मांड देवां नी। जणा दिन रा मैं मारे गांव में आ जाऊं और गांव में दिन भर फिर बड़ी मजूरी कर परो शाम रा सामान लेन घरे आ जाऊं। अरे। इण प्रकार आपां बच सकां, बाकी बेटा बचणे रो कोई तरीको को नहीं। अबे ब्राह्मण देवता बाप बेटी पूगा जको शहर हूँ बारले पाड़े बिकजी नंदी बहती ही। अरे। और नंदी रे पहले किनारे बढ़िया आपणे कुठाणी मांड दी। अरे। गायां दूजी बठी लेगा है। अरे। और बाप बेटी रेवण लाग गया है। तो बा नंदी कांई है के बिकजी ज्यूं ही दिन उगे। अरे। ज्यूं ही बा एकदम खाली वे जको धीरे धीरे बहणी हरू वे। अरे। सूर्य अस्त नी वे जद तक बा पाटा देवती बेवे, कोई पार ही वे सके को नहीं। जैसे ही सूर्य अस्त वे और जैसे ही बा नंदी बंद वे। अरे। जको एकदम खुलो रस्तो वे जा आदमी कटीलो करनी जा सके। अरे। अब इण प्रकार ब्राह्मण देवता तो आवो जावो करे बिकजी। अरे। अणने राजा जिता शहर में बड़ा बड़ा पंडित, बड़ा बड़ा ज्ञानी हा, अरे। जका ने बुलान पूछ लियो, पण राजा री बात रो किन्नू अर्थ बताईज्यो को नहीं। जणा राजा ने मंत्री माथे रीस आई। अरे। कयो रे मंत्री, मन चाहे तो थने तनखा देऊं। अरे। और मन भावे ज्यूं खिलाऊं पिलाऊं, थारो जवाब दिरीज्यो को नहीं। इणे वास्ते भाई जे जवाब मने नी दियो। अरे। एक महीने रो टेम देऊं थने। अरे। एक महीने रे मायने जवाब नी दियो नी, तो थने पूरे परिवार सहित जानूं खत्म कर दूंला। हैं के जानूं खत्म कर दूंला। हाँ सा। अब उण टेम रे मायने एड़ो डर घालियो। अरे। अरे मंत्री घरे गयो मुंडो उतरियोड़ो। अरे। कि मोड़ो आदमी छानो थोड़ी रेवे। हाँ सा। तो लड़को मोटियार जवान 25 साल रो पूछ्यो, पिताजी कांई बात है, इता मोड़ा कीकर पड़िया? अरे। देखर बोलिया, बेटा मोड़ा कांई पड़िया? अन राजा कह दियो, एक महीना री टेम दी है। अरे। के बड़ा बड़ा ज्ञानियों मारी बात रो उत्तर नी आयो। अरे। अर जे मंत्री एक महीना में जवाब नी दियो तो थने, थारी पत्नी, थारे पुत्र सहित घर में जिता जीव हो। अरे। हगळा ने घाणी रे मायने घाल और तेल कढ़ाई देऊं, खाड़की पल्ला बांध खालड़ी में लूण भर देवां। अगर जवाब नी दियो तो। अरे सा। हमें बेटा मौत है, इण वास्ते मारी तो मौत है, मैं तो थारी मान, मैं तो गांव छोड़ कठे जावां। अरे। तो मोटियार जवान बेटो है। अरे। थूं यूं कर, ई नगरी हूं पार वे जा। अरे। जको आगे जाजे बेटा, मुलक घणो ही मोटो है, ब्याव कर लेजे, बड़ी मजूरी करजे। थूं तो बची। अरे। मरां तो मैं न थारी माँ दो ही मरां, पण बेटा थूं तो जीवतो रे। हाँ सा। ओ बेटो बोलियो, रे पिताजी केड़ी बात करो, माँ ने न थाने राजा घाणी में घाल पिलावे, मैं जीवतो रेणो काई काम रो? हाँ सा। तो मंत्री बड़ो बुद्धिमान है के बेटा हो सके भगवान रे अगर आपणी जान बचावणी लिख्योड़ी वे। अरे। और तू एक महीनो बारे टूर करे रे, एड़ो थने कोई ज्ञानी समझदार बुद्धिमान मिल जावे। अरे। और राजा री बात रो उत्तर दे देवे। अरे। तो आपणी जान बच जावे है। इणे वास्ते बेटा तू प्रयत्नशील रेजे। अरे। और जरूर राजा री बात रो उत्तर देणे री कोशिश करजे। ओ लड़को कियो, वाह पिताजी ठीक है। अरे। अब वो पिताजी आज्ञा ले परो और विकजी गाँव निकलियो। अरे। जिवी नंदी रे किनारे आयो, नंदी पाटा देती बेवे। अरे सा। ओ ओजर भायड़ा, इण तरीके नंदी पाटा देती बेवे, पार हुई जे को नहीं। बढ़िया रूंखड़ा री छिया हेठो बैठो है। अरे। अठीनूं बे महाराज गांव रे मायनूं आपरो घर रो खाणे पीणे रो सामान सट्टो, गाड़ी ऊंचोड़ी है। अरे। उणी पेड़ हेठे आन रामा सामा करिया। अरे सा। अन महाराज पूछे, रे बच्चा कुण है? कियो सा मैं तो मंत्री रो लड़को हूँ। अरे। और जाऊँ कमावणे वास्ते। अरे सा। पण महाराज बैठो बैठो अडीकूं, भाईड़ा नंदी तो पाटा देती बेवे। अरे। दूजो कोई पुल रस्तो है को? ब्राह्मण देवता कियो, बेटा रुक, म्हारे नंदी रुकी। अरे। और म्हारे नंदी रे पहले ढाबे घर है, मैं रोज जाऊं। अरे। इणे वास्ते थने ले जाऊं, पहला कोशिश मत करजे। अगर पहला कोशिश करी तो डूबन खत्म हो जावेला। अरे। अब वो लड़को ब्राह्मण देवता रे कने विकजी रुको है। अरे। जैसे ही सूर्य अस्त हुयो। अरे। तो सूर्य अस्त में तो एकदम अंधेरो नी पड़िया करे। अरे। लगभग 20-30 मिनट, आधो घंटो पछे अंधारो पड़े। हाँ सा। सूर्य अस्त हुयो और जिवी बा नंदी रुकी। अरे। और बिनो पाणी देखता देखता धीरे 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 5 मिनट रे मायने तळियो निकळ यो हो। अब कठी गिरिया आणी, कठी गोडा आणी पाणी बेवण लागो और महाराज कहे, ले बेटा, वो रस्तो खुलो। अरे। और ई पेड़ री हेलाण रो है, हेलाण है। अरे। अठूं निकळां जणे कोई खाडो खोपचो है को नहीं। बाकी भाई नंदियां है, कठी मायने ऊंडो खाडो पड़ियोड़ो वे अर मांय पग दां तो डूबन मर जावां। अच्छा। आ रोज री डांडी है, मैं आऊं जाऊं पाणी रे मायने कुरियोड़ी, मैं बेऊं, म्हारे लारे लारे बे। अरे। अब ब्राह्मण देवता आगे आगे बेवण लागा, मंत्री रो लड़को लारे लारे बेवण लाग गयो है। सीधा घरे गया। अरे। घरे जावते ही महाराज है जको देखर बोलिया, रे बेटा, हमें शाम दिन बदगो, सूर्य अस्त वेगो। अरे। हमें तू आगे की जगह जाई नी, मैं तू आज को तू अठी रुक जा। ओ बोलियो, कोई बात नी महाराज। अरे। अर महाराज बूढ़ा आदमी हा जणा वो महाराज वाली बा गाड़ी सामान ऊंचन कियो, हालो महाराज थाने घरे पुगाई दूं। अरे। महाराज जी विचार करियो रे बिचारो आपणे घरे आयो सामान पुगावणे करने। अरे। और दिन बदगो और दिन बदिया रा मेहमान ने अगलो घर नी बताणो चाहिए। अरे। क्यों दिन बदिया मेहमान ने अगलो घर बतावे, मेहमान जावे, उण हाथे घर री लक्ष्मी जाती रहे। अरे। महाराज बड़ा बुद्धिमान समझदार है कि बेटा अब दिन बदिया तने घरूं निकळण दूं को नहीं। तो के तू अठी रुक जा। अरे। अब कवाड़ी में माचो ढाळ बैठो है। अरे। अर ने बा लड़की आई है। अरे। अर घर में ड्यूटी फिरे, काम काज करे, लड़की ने देखी तो बड़ी खूबसूरत 18 साल री। अरे। और लक्ष्मी रो अवतार विकजी, लड़की में कोई रंग रूप री कमी ही को नहीं। ओ मंत्री रो लड़को विचार करियो, वा रे भगवान, वा रे भगवान, देखो बेमाता कांई निकमी बैठन घड़ी है। अरे। अर भाई लड़की में रंग रूप रो तो कोई पार ही को नहीं। ओ यूं मन में विचार करे, महाराज जी कने माचो ढाळ्योड़ो बैठा रा, लड़की मांयनूं लोटो ले पाणी रो आई। अरे। लार मंत्री लड़का रे हामी पाणी करियो के ले पाणी पी ले। अरे। ओ पाणी रो लोटो हाथ में लियो, पहला पूछ्यो, ए लड़की। अरे। जळ कच्चो है कि पक्को? अरे। हाँ? के जळ कच्चो है कि पक्को? अरे। आ लड़की बोली, सा जळ है तो अजे कच्चो। अरे। ओ बोलियो, कच्चो है जणे मैं पीऊं को नहीं। ओ ना दिवी र आ लोटो लेर मांय गी। अरे। अरे जिवी महाराज रे री एडी री झाळ चोटी चढ़ दिवी। महाराज मन में होच्यो रे भाई, पाणी तो भली बेरे रो वो न भली नंदी रो वो, जळ तो अगलो शुद्ध ही ज वे। अरे। अर अगलो जळ तो पक्को ही ज वे, कच्चो कीकर वे? अर ओ पाणी रो कीकर पूछ्यो लड़की ने कि भाई जळ कच्चो है कि पक्को, कांई हानि करी? अरे। वो न मोती ने मन में कीं न कीं फर्क है। हाँ सा। महाराज ने रीस आय गिवी। रीस आईन महाराज कियो भाई साम दीन बधिया घरूं मेहमान ने नी काढणो चाहिजे। पण मने लागे, होच्यो इने अठे रात रोकां, घर में राखां, करां कां जो तो रात रा कीं न कीं घात करिया बिना रे को नहीं। महाराज कियो निकल जा तू। और मैं एड़ा दुष्ट ने घर में राखूं को नहीं। म्हारे मोटियार जवान लड़की है घर में। अरे। और मने थारो विश्वास रियो को नहीं। अगर थांमें मिनखपणो वेतो तो अगली लोटो लेन आई, थने चुपचाप पाणी पी लेणो। अरे। पाणी रो कांई कच्चो न कांई पक्को, तू कांई इशारो करियो? अरे। ओ मंत्री लड़को कियो महाराज, यूं कांई गळे पड़े हो, मैं तो खाली आ ई पूछ्यो भाई जळ कच्चो है कि पक्को है? अरे। आगली पक्के रो कहती तो पी लेती, कच्चे रो कयो, कच्चो जळ मैं पीऊं को नहीं। महाराज कियो पाणी रो भळे कांई कच्चो न पक्को वे, पाणी तो पाणी हुया करे। अरे। निकल अठूं। अब आ बात कही, वो लड़को निकल यो है। अब निकलियो तो आपणे को बिकजी अंधारो पड़गो। अरे। और बेतो बेतो गयो 2 कोस माथे एक बड़ी भारी नगरी आ गिवी है। अब नगरी में अणने तो प्रवेश करियो, अणने बहुत बड़ी सेठ रे हवेली। अरे। अर हवेली रे आगे सेठ ऊभो र अणने झिरमिर झिरमिर मेह बरण लाग यो है। मेह बरण लागो और ई मोटियार ने आवतो देखियो और सेठ हेलो करियो रे भाई अठी आ। अरे। ओ कने गयो। अरे। अर पूछ्यो कुण है? कियो सा मैं तो फलाणो ही शहर है जके रो अर मंत्री रो लड़को हूँ। और सेठां आगे जाऊं मजूरी करने, खाऊं ने कमाऊं ने, आपके मैं ई नगर रो नगर सेठ हूँ। अरे। अर भाईड़ा करूं कांई, म्हारे सेठाणी है को नहीं। सेठाणी खत्म होगी, बेटो गियोड़ो परदेस रे मांई कमावणे वास्ते। अरे। म्हारे घर में है मोटियार जवान बीनणी। अरे। अरे बीनणी रे वेणो है टाबर। अरे। जको बीने प्रसव पीड़ा हुयोड़ी है, बाल बच्चो में जन्मण आळो है। पण करूं कांई, बीने तकलीफ बड़ी भारी हुयोड़ी, एकली ने छोड़न जाऊं कीकर? अरे। अर मैं सुसरो हूँ, दायण ने बुला लाया बिना जापो वे को नहीं। अब बीनणी ने भरोसे कीने छोड़ूं? अरे। ओ कयो सेठां चिंता ही मत करो, मैं आपरे घर री रुखाळी करूं। अर आप जावो दाई ने बुला लेन आ जाओ। अब वो गेट रे माथे ऊभो है, सेठ दाई ने बुलावणे गया विकजी। अरे। तो इणे बीनणी रे दांडा बाल बच्चो वे जणे कित्ती प्रसव पीड़ा तकलीफ है। अरे। और इणे पहलो जापो, हमें बा सेठाणी एकदम दर्द कर रहा है। अरे। इणे बारे गेट में तो ऊभा ने हुणीजे। अरे। ओ मन में होच्यो रे सेठ गया दाई ने बुलावणे, कणा आई कणा नी आई। अरे। खाटो पूगो कनी जोड़े घर रो, जठे जान आडो भजायो, मासा, मासा, घर में कोई जाणकार बूढ़ी लुगाई है? अरे। आ बरसात बरे अंधेरी रात, मासा लालटेण दे आडो खोलियो, कुण है? अरे। कियो सा मैं तो आ सेठां रो नौकर हूँ। अरे। अर भाईड़ा हेठ गया दाई ने लेवणे वास्ते, आया कोई नी रे। सेठां रे बीनणी रे बाल बच्चो होणो बड़ी तकलीफ है। अरे। कियो बेटा इनो कांई होच करियो, मने होच हेलो करणो नी। अरे। हमार जापो कराई देती। अरे। खट बा डोकरी आई विकजी। अरे। अर आई परी बीनणी रे कने। अरे। अर 5 मिनट रे मांयने आपणे को जापो करा यो हो। जापो करायो, सेठाणी रे बच्चो हुयो, कूकियो बाळ हाथ दियो। अरे। तो इने कोई खुशी रो ठिकाणो रियो को नहीं। वाह भगवान, वाह भगवान, ओ तो आज आपणे हाथों बहुत बड़ो धर्म हुयो। अरे। अर बिचारी सेठ रे बीनणी जापा रे मांई कष्ट रे मांयने ही। अरे। अर छूट पल्लो वेगो, बाल बच्चो पोतो वेगो, सेठ रे बड़ी खुशी री बात है। अरे। ए माता जी कियो बेटा चिंता ही मत, वो कियो सा सेठ घरे आवे जिते मासा थे अठी रुको। अरे। अब मासा ने रोक लिया, सेठ दूजी दाई ने लेन आया। अरे। अर ओ कियो सेठां ओ चिंता री बात है को नहीं। आपरे पोतो हुयो है। अरे। अर बीनणी सर सख्त तकलीफ हुई जको दूर हो गिवी है। सेठ बड़ो खुश हुयो। अरे। अब रात भर घरे राख्यो, सुबह बीर होण लागो। अरे। अर सेठ कियो जावे ही दे। अरे। ओ कियो सा रात भर मने घरे राखियो आराम हूँ, जको ही बहुत अच्छी बात है सेठां। अरे। अब आगे जाऊं कोई धंधो मजूरी करने। अरे। सेठ कयो नहीं, थने कठी जावणी जरूरत को नहीं। मैं थने पहचान दियो। अरे। के तू बहुत ही विश्वासी, बहुत ही सच्चो, बड़ो ईमानदार है। अरे। एड़ो मुनीम मने भळे मिले को नहीं। जको म्हारे हाथ है दुकानां मार्केट में, हाथ ही राख्योड़ा है नौकर। अरे। जकां रे हाथां रे ऊपर मेन थू। अरे। हैंग मेन गुमास्ता थू, हगळा खजाना री चाबियां। अरे। ओ कियो सेठां कांई बात करो, अजे तो एक रात री और थाने इतो कांई विश्वास आयो? अरे। अरे, मैं तो बिजनेस व्यापार, मने काई ठा भाई दुकान में की चीज कित्ता में मिले, की कित्ता में मिले। अरे। सेठ कियो थने बेचा तुड़का री जरूरत कोनी, मैं मुनीम आपे करी खाजी, थने तो ध्यान राखणो। अरे। सातूं ही दुकानां रो मुनीम कोई दो रुपया का पाछा नी कर सके। हाँ सा। ओ कियो ठीक है, ध्यान राख लूं। हाँ सा। हमें सेठ बिने आपरो मेन खाजाकारी बणाई परो। अरे। और सेठ तो कोई अर्जेंट काम हो जको जातो रियो हो। क्यों सेठ ने विश्वास हुगो के ओ अपणे गुमास्ता दुकान में रही जिते रिपियो आगो पाछो वेण दे को नहीं। अब वो सेठ रे गुमास्ता बणियोड़ो दुकान माथे बैठो और अड़ने एक दिन आपने को हामण उतर। अरे। और बाद में 3 लाख दिन निकलता बडोड़ी तीज आवे। अरे। तो हवागण लुगायां रे वास्ते विकजी बडोड़ी तीज मोटो तिवार नी। हाँ सा। और ब्राह्मण देवता उणी शहर बाजार रवाने हुया। अरे। सामान सट्टो लावणे। अरे सा। उण टेम रे मायने बा लड़की आपरे पिताजी ने तो मुंडो बोलन तो शणगार री चीज कीकर मंगावे। अरे। क्योंकि तीज तिवार वे जण तो कंवारी ने शणगार करनो पड़े। अरे। आ देखर बोली, पिताजी। अरे। ऊपरूं तो कड़क। अरे। अंदरूं नरम। अरे। और ऊपरूं नरम और अंदरूं कड़क। अरे। ए दो चीजां लियाजो। अरे। और कुछ हरी हरी लियाजो। अरे। और एक प्यारो लियाजो। अरे। ए चार आइटम लड़की मंगा दिया है। अबे महाराज सीधा बाजार में आया। अरे। तो सेठ री दुकान रे जोड़ी ज आपणे को शहरां में देखां आपां गवारियां री, गवानियां री दुकानां लागोड़ी वे। अरे। तो 35-40 बरी एक स्त्री दुकान रे मायने बिरखनी लुगायां रो सब आइटम मिले। अरे। और भी कई चीजां मिले। अरे। अरे महाराज दुकान आगे ऊभा रे परा। अरे। और बी बाई ने कह्यो, बाई यूं कर, मायनूं बिल्कुल मुलायम न ऊपरूं कड़क। अरे। अरे ऊपरूं एकदम मुलायम और मायनूं कड़क। ए दो चीजां दे दे। अरे। कुछ थोड़ी हरी हरी दे दे, एक प्यारो दे दे। अरे। प्यारा रो कह्यो रे आ मन में होच्यो री देखो थे महाराज बूढ़ा 60 बरा हुया है। अरे। और मारे कनूं प्यार लेणो चावे है। अरे। अर कह के भाई अंदरूं नरम न ऊपरूं कड़क न एड़ी काई चीज दूं? अरे। अब महाराज तो घणी सही चीजां मांगी। अरे। पण कणे कणे विकजी एड़ो वे, अगलो तो घणी सही शब्द केवे। अरे। पण विनो अगला उल्टो अर्थ निकाल दे। हर बात रो एक अर्थ हुया करे, एक अनर्थ हुया करे। अच्छा। आ ई मोटियार जवान ही और महाराज री बात रो हवो अर्थ करियो को नहीं। अब इने रीस आई, कह्यो चुपचाप महाराज हटू दुकान को बीरू जाओ। अरे। नी आ लठ एड़ो पड़ियो है मारे कने। अरे। एन बाजार में लोग कोई देखी तो काई कही रे बूढ़ा हारा ना मोटियार जवान है जको लुगाई कूड़ दियो दुकान आली। अरे। महाराज के बाया करे काई, मैं तने ऊंधो काई कह्यो? अरे। कह्यो रे भणी ऊंधा बोलिए जब। अरे। अंदरू मुलायम न ऊपरू कड़क न, ऊपरू कड़क न अंदरू मुलायम न थांडा काई चीज है? अरे। एड़ी चीजां मांगो थे मारे कनू, बूढ़ा आदमी तिलक छापा करियोड़ा जने घालियोड़ी। अरे। अर मैं बहू बवारी। अर मारे तो ज्यादातर ग्राहक लड़कियां, स्त्रियां जावे अर बे आपरे जरूरत वाली चीज मांगे, मैं दे दूं। अरे। अब भाई जोड़ हुई। अरे। तो घणा हारा मिनख भेळा हो या है। आ दुकान वाली दोळी हुई सा महाराज मने उल्टा शब्द बोलिया। अरे। मैं ले जाऊं राजा कने, राजा कने मत बढ़ाऊं। अर मने लुगाई मिनख ने एड़ी एड़ी कड़ियां कीकर बोली है। महाराज हाथ जोड़े रे भाया, मैं तने ऊंधो की नी कह्यो। अरे। अरे बा रोड़ जोड़ हुई विकजी, के वो सेठ रो मंत्री रो लड़को सेठ रे गुमास्ता रियोड़ो कोई दौड़न जातो रियो है। अरे पूछ्यो रे थारे हुयो काई? अरे। तो के सा देखो के नी, बूढ़ा रा आदमी मोटियार जवान लुगाई कने एड़ी एड़ी चीजां मांगे एकली देखन। अरे। ओ बी लड़की ने समझाई दुकान वाली धणियाणी ने, के भाया महाराज उल्टो की कह्यो को नहीं। तो के महाराज सही चीज मांगी पण तू हमजी कोनी। अरे। अंदरू मुलायम ऊपरू कड़क हुया करे नारेळ। अरे। नारेळ री ऊपरू खुपरी वे जिको कित्ती कड़क वे। हाँ सा। पण मायनो नारियल पाणी कितो मुलायम वे। हाँ सा। महाराज रे आज कोई तीज तिवार है, बच्ची रे कोई व्रत करियोड़ो है। अरे। एक तो दो बढ़िया पाणी वाला नारेळ दे दे जो कोई इकावणो है जीमी। अरे। ठीक है नी? अर ऊपरू मुलायम न अंदरू कड़क काई हुया करे? अरे। खजूर। अरे। खजूर ऊपरू बहुत मुलायम हुया करे, होठों पीसे जेड़ी, मायने गुठली वे कड़क। अरे। देखो आज तीज तिवार है बाया, थने तो ठा ईज है, छोरियां रे इकावणा व्रत करियोड़ा है। अरे। जको महाराज ने तू किलो भरी खजूर दे दे। अरे। और दो तीन बढ़िया पाणी वाला नारियल दे दे। अरे। कुछ हरी हरी है जको भाई 18 साल री लड़की रे माप री चूड़ियां दे दे। अरे। ताकि लड़की आ सवागण रो रूप करी, हाथ में चूड़ियां पहरी। हाँ सा। और एक प्यारा दे दे, प्यारा रो मतलब सुरमो, सुरमो नर हुया करे। हाँ सा। प्यारा जको आंखियां रे मायने काढ़ता ही है, आंखियां डबड़का है ज्यूं दिखण लाग जावे है। ए चार आइटम दे दे महाराज ने। महाराज रे लड़की ए चीजां मंगाई है। अरे। ओ कयो जकी बे चीजां दीवी। अर बा दुकान वाली हाथ जोड़न महाराज माफी मांगी, सा जणा माफ करजो, मैं थारी बाणी में समझियो को नहीं। है कि मैं समझी कोनी। महाराज कयो रे बेटा, थू निहाल कर दियो, थू नी आवतो नी तो 8-10 जणा गांव रा भेळा वेगा, मारी बंदोली काढ़िया बिना छोड़ता को नहीं। हाल मारे घरे। अरे। अर भाई उण दिन तू आयो मारे घरे, पण मैं तने रात राख्यो कोनी, धक्का देन काढ़ियो। अरे। हमें तने मारे घरे हालणो पड़ी फुगाऊ ने, एक रात रुक के नचई करी जण मारो जीव धापी। हाँ सा। ओ कयो सा मारे सेठ आजा, भोळावण देता पछे हालां, जिते घंटो भर ऊं सेठ ही आ गियो है। ओ मंत्री लड़को सेठ ने दुकान नी भोळावण दे, हातूं दुकानां भोळान महाराज रे हाथे बहीर वेगो। अरे। आया घरे। अरे। घरे आया और उण टेम रे मायने महाराज कयो बेटा। अरे। उण दिन तू लड़की ने काई पूछियो? अरे। मैं तो रीस कर थने काढ़ दियो। अरे। ओ कयो महाराज, मैं लड़की जळ देन आई जण पूछ्यो, जळ कच्चो है के पक्को? अरे। इणो मतलब ओ भाई लड़की कंवारी है के परणायोड़ी? अरे। परणायोड़ी है जण तो जळ पक्को। अरे। और कंवारी है जण जळ काचो। अरे। जणा मैं इने लड़की पाणी देन आई जण मैं पूछ्यो भाई जळ कच्चो है के पक्को, भाई कंवारी है के परणायोड़ी है? हाँ सा। आ पूछी महाराज, मैं गलत पूछी को नहीं। एन महाराज होच्यो रे बिचारो तो सही पूछ्यो भाई, मोटियार कोई देखां लड़की पसंद आ जा तो पूछां तो आई जा। हाँ सा। के भाई परण्योड़ी है कंवारी, इमें काई दोष है? अरे। और रात भर घरे रियो, इणी मंत्री रे बच्चे री रहणी सहणी देखी। अरे। तो महाराज कयो बेटा लड़को बहुत अच्छो है। अरे। और मंत्री है, जाति ऊं अपणे ब्राह्मण है। अरे। और बेटा एड़ो लड़को भळे मिले को नहीं। नी वे तो थारो ब्याव इण हाथे कर दूं बेटा, तो मैं नेचे हो जाऊं। अरे सा। अब महाराज तो बढ़िया शुभ मुहूर्त देख परा। अरे। और आपणे को अच्छा अच्छा आपरे भाई सेणां ने बुलाई परा लड़की रो ब्याव कर यो है। ब्याव करियो ज्यूं दिन नेड़ा आवे। अरे। ज्यूं इणे आंख्यां मूं आंसू पड़े, मोळो मोळो पड़े। अरे। शादी ने 4-5 दिन बीत जी, लड़की कयो पति देव, मने लागे मारे हाथे शादी करन थे खुश हो को नहीं। ओ कयो नहीं, थारे हाथे शादी करन मैं बहुत खुश हूँ। अरे। कयो अगर बहुत खुश वेता तो थे दिनों दिन मोळा क्यों रेवो? अरे। मैं पति परमेश्वर जाणन आपरी इतनी सेवा करूं, इतो प्रेम करूं। अरे। अर आप इता मोळा रेवो हो। कयो मोळा काई रेवां लड़की। आपां तो काई शादी कर ली, घर गृहस्थी बसाई ली। अरे। पण राजा नी। हाँ। अपणे नंदी ओटिलिया नगरी रा। अरे। जका राजा रा मंत्री है मारा पिताजी ब्राह्मण देवता। अरे। और मैं उण मंत्री रो पुत्र हूँ। इणे वास्ते मारे पिताजी ने विद्वान है, ब्राह्मण है। अरे। राजा कोई तीन प्रश्न पूछिया। अरे। अर बे दोनूं तीनूं प्रश्न बड़ा बड़ा ज्ञानी बुलाया पण दिरीजिया को नहीं। जणा 1 महीना री राजा समय दी के 1 महीना में जवाब नी दिरीजियो। अरे। तो मैं थारो परिवार सहित हगळा रो माथो बाळ देऊं। अरे। या घाणी में घाल तेल कढाय देऊं, इता साल या राखूं, नौकरी देऊं, तिनका देऊं, अच्छा अच्छा राखूं, खिलाऊं पिलाऊं। अरे। एन मारी आत्मा री संशय रो प्रश्न पूछ्यो, जवाब दिरीज्यो को। अरे। काई जवाब पूछ्यो? हाँ सा। जणा वो लड़को बतेगा, पूछ्यो भाई मछली अर जल में प्यासी क्यों रेवे? अरे। और आपणे को बा जल पीन तिरपत कणा वे? अरे। और उणे मायने घात कणा वे? अरे। ए तीन प्रश्न पूछ्या। हाँ सा। तीन प्रश्न पूछते ही लड़की बड़ी ब्राह्मणी विद्वानी विकजी। अरे सा। आ बा तीनूं प्रश्न रे मायने हमज गी है। कयो चालो, ए तीनूं प्रश्न मैं राजा रे सामी हालन देऊं। हाँ सा। अब आपरे पत्नी ने लेन सीधो राज कचेड़ी में हाजिर हुयो। अरे। आगे राजा राज सिंहासन माथे बैठा। अरे। और उण टेम रे मायने आ आई परी। अरे। और कयो राजा साहब पूछो, मैं आपरे प्रश्न रा उत्तर देऊं। अरे। तो के ए है कड़ियां। अरे। कयो ठीक है जणा आज आपरे महल रो पहरो मैं लोग लुगाई लगावांला। अरे। राजा कयो ठीक है। अब राजा रे दोनी महल रे पोरे गेट आगे ऊभ गया है। हमें ऊभगा तो राजा ने आपणे को घणी नींद री गोली दियोड़ी। अरे। दवा दियोड़ी री उण रात आपने को उण मंत्री रे राणी रे जच्योड़ी के आज राजा ने खत्म करणा। अरे। पण ए दोनों ही पोरे आन ऊभगा जणा बांरो बख लागो को नहीं। राणी घड़ी घड़ी रे मायने होळे गेट खोल, अठी देखे, अठी देखे। बो पोरे जा री है कानी पोरे माथे ऊभो, पण बीनी छाती नी पड़े मेल में बड़ने री। अरे। ए राणी अडीके को होळे गाडो खोल, गेट खोल, गेट मायने आ जावे मेल में तो मेहमान दोनों हाथी होरा कराया, आपरे लोग लुगाई बारे ऊभा पोरो राखे। अरे। रात भर व्यक्ति तागा मोगा करिया, पण उण नौकर रो ए लोग लुगाई पेरो राख दे, मेल रे मायने बड़ने री छाती पड़ी को नहीं। रात भर राणी होज को राखियो, पण राणी रे नौकर आपस में मिलाप हुयो को नहीं। सुबह दिन ऊगो, अर स्नान से बड़ा नित्य कर्म रेडी हुया। अरे। अन आ लड़की कयो, राजा साहब, आपरे राज दरबार में जिते ही नौकर चाकर, राणियां, दास दासियां बां सबां ने हाजिर करो। अरे। सबां ने हाजिर करणो कयो ने राणी होच्यो काई ठा की कही। अरे। रात भर जागती री जको विक जी राणी रे वेगो होज को। अरे। राणी तो आपरे मेल रे मायने खूंटी खांच हुई है। उण मंत्री ने कयो, थूं यूं कर, माळा कपड़ा ने गेणो पैर, राणी रो रूप कर ले। अरे। अर कोई जवाब दूजो पूछे तो घांटी हलान जवाब दे देजे, जबान हूं बोल जवाब मत देजे। अरे। जको ठा पड़े को नहीं। बे हगळा ई जाणी भाई राणी कने ऊभी है। अरे। अर मैं तो राते रात भर जागती री, होज को राख्यो जको मारू तो मैं बैठी रहीजे को नहीं। अमीर ही कदी होज को राख्यो कोई नी। अरे। उण दिन रात भर होज को रेगो। अरे। अब राणी तो सूती नींद में, अर वो नौकर हो नी राणी रो प्रेमी। अरे। जको राणी आळा कपड़ा पैर, गहणा पैर, अर सुंदर स्त्री बणन राजा रे राज सिंहासन कने आन खड़ी हो। हगळा मंत्री विक जी भेळा हुया। अरे। हगळा भेळा हुया अर के आ आपणे को मंत्री रे बेटा री बहू ब्राह्मणी लड़की। अरे। एकदम यूं दृष्टि दे राणी रे हामी देखियो। अरे। तो कितो ही गहणो पैर लियो, कितो ही राणी रा कपड़ा पैर लिया। अरे। ओना ऊंडे में काढ़ा वेता चेहरा दिखता को नहीं। हमें झीणा ओना वे ज्यूं थोड़ी वे बाल बाल दिखे। हाँ सा। पहलो कपड़ो ही मर्यादित वेतो। हाँ सा। पण बिना बे हाथ जका नी। अरे। घणी हाथां में चूड़ियां पैरी, नखपालिश, पण विक जी लुगाई रा हाथ मुलायम हुया करे, आदमी रा हाथ अलग हिसाब है। हाँ सा। आपणे को मंत्री रे बेटे री बहू हमज गई के राणी बणियोड़ी, वो भी भली रेवो। अरे। पण आ राणी है को नहीं। खाडा पूछ्यो, राजा साहब राणी कठे? अरे। राजा कयो, बजा राणी ऊभी नी आपणे पिलंग रे जोड़े। अरे। आ मंत्री रे बेटे री बहू कयो, राजा साहब आ राणी है को नहीं। तो राणी कीकर को, राणी हम खने ऊभी है नी। अरे। कयो, खने कोई नी, हालो मैं बताऊं। अरे। राजा ने लेर रवाने हुई। अरे। जावती महल रो गेट खोलियो। अरे। के आगे राणी तो पिलंग रे माथे खूंटी खांचड़ी हूती। अरे। राजा माथू कामळ खांची। अरे। के राणी हूती। अरे। अरे के राणी तो आ हूती। अरे। तो के राणी हूती जणा बा राणी रे रूप में कुण है? अरे। आ मंत्री बेटे री बहू कयो, ओ है वो नौकर जको थारे महल रो विश्वासी राख्यो पोरेदार जको। अरे। अर के ओनो उतरान चेहरो देखियो और आगे नौकर निकळ यो हो। राजा कयो रे आ काई रचना? अरे। आ मंत्री बेटो बहू कयो, रचना आने पहला लो सभा में, पछे बताऊं। अरे। अब दोनों नी सभा रे माई बुलाया। अरे। राजा रे हामी विक जी खड़ा करिया। अरे। खड़ा कर दिया, कयो राजा साहब। अरे। आपरो पहलो प्रश्न के मंछली प्यासी क्यों रेवे? अरे। जब जळ रो खतरनाक जीव जागतो वे। अरे। जठे मंछली प्यासी रेवे। अरे। जळ पीवणी छाती पड़े को नहीं। क्यों बिने खतरो रेवे के मैं रुकी नी न मरी नी। हाँ सा। जणा बा अड़दू अड़दे न अड़दू अड़दे दौड़ती रेवे, जिते बा मंछली प्यासी रेवे। अरे। जळ रो खतरनाक जीव तो जागृत रेवे। हाँ सा। तो उणी प्रकार राते ये राणी सा प्यासा रेगा थाने। अरे। क्यों राते मारो पोरो हो? अरे। अर मारे पोरे रे बजे हूँ ई मंत्री हूँ मिलीज्यो को नहीं। जणा मंछली राते रात भर प्यासी रीवी। अरे। और बा मंछली पाणी में अठी उठी दौड़े नी ज्यूं राणी राते घणी दौड़ी तो के मगा घणी करिया। अरे। पण म्हे लोग लुगाई बड़ा सजग हा मेल रे पहरेदार माथे। अरे। हाँ, वो जो दौड़ गणा को पाछे वेजे थोड़े एक मंत्री ने गेट में बाड़ दा, पण बाड़नो मौको मां दियो को नहीं। जणा पूरी रात ओज को वेगो। अरे। ओज को वेगो जणा मंछली प्यासी रेगी। अरे। और मंछली तिरपत कणा वे। अरे। दापन जळ कणा पिए के जळ रो खतरनाक जीव गहरी नींद में सोई जावे। अरे। जणा हाँ सा। तो जळ रो खतरनाक जीव ज्यूं सोवे, जणा मछली तिरपत वेन पाणी पिए, ज्यूं ई आप तो रोज हुई जावो। अरे। गहरी नींद रे मायने हुई जावो, जणा मछली रोज धाप धाप तिरपत वे वेन पाणी पिए। हाँ सा। रोज तिरपत वे आ मछली राजा, प्यासी राते ज रीवी। अरे। म्हारो पोरो राखणो। अरे। और विश्वासघात कणा वे के गहरी नींद रे मायने। अरे। आप घणी गहरी नींद में हा। अरे। राते आ दोनां रो आपने मारणे रो प्लान हो। अरे। के आ मंत्री रे बेटे री बहू काई ठा की करी, की नी करी, उणूं पहले ही आपां राजा ने रस्ते हूं हटाई दां। हटाई दां। अरे। आप गहरी नींद रे मायने सूता। अरे। पण म्हारो पोरो जागत सारो, जणा आंरो मौको लागण दियो को नहीं। विश्वासघात वे गहरी नींद में हुवे जणा। हाँ सा। तो आप राजा हो। अरे। और देशपति राजा ने गाफल वेर कदी नी सोणो चाहिए। हाँ सा। गाफल वेर आदमी कठी परदेश में वो, मुसाफरी में वो। अरे। गाफल वेन सोवे जणा बिण मायने धोखो वे। अरे। और घर रो मेन मुखिया आदमी गाफल नींद नी लेवे। अरे सा। और घर री पूरी निगाह राखे। अरे। तो उण घर में कोई प्रकार री चोरी जारी वे को नहीं। इण प्रकार राजा मछली प्यासी रेवे, इण प्रकार मछली तिरपत वे। अरे। और इण प्रकार विश्वासघात वे, तीनूं चीजां आपने रोज आ राणी भोजन में और दूध में और कणी के में या मिला मिला नींद री दवा देवे। अरे। बाकी वो वेद सच्चो, वेद रो कोई दोष है को नहीं। वेद दवाई घणी बढ़िया दीवी। अरे। पण आ राणी उणने खतरनाक बूटी पावे जको आप तो शाम रा हूते ही नींद आ जावे। अरे। अब बाल बच्चो वे कठूं, आगे राजपाट रो धणी वे कठूं राजा साहब। आ रचना हुयोड़ी है शादी हूं लेर आज तक। अरे। ए राजा ने ठा पड़ी। अरे। हा रा रा रा, म्हारी राणी रे एड़ो धोखो। अरे। खट राजा हुकम दियो बिक जी। अरे। के इने प्रेमी रो न राणी रो दोनों री लजाई चोर बोड़िया में माथो बाढ़ दो, थोथी भींत में चुणाई दो। अरे। ए नौकर लेगा जको राणी ने मंत्री ने दोनों ने लजार चोर बोड़िया में दोनों री माथा बाढ़ दिया है। दोनों रा माथा बाढ़िया और एकदम शांति हुई। अरे। और आ कयो, हमें राजा साहब निर्भय रेवो, आपने कोई चिंता री बात को नहीं। आप अब केवो जठे आपरो ब्याव करां। अरे। और आपरे भगवान बाल बच्ची वे, सब बातें वे। अरे। कि आज तक आपने तो निंद्रा में निंद्रा में राखिया। अरे। क्यों राणी सोच्यो राजा है दुष्ट प्रकृति रा, नेड़ो दुष्ट लड़को पैदा होगो तो प्रजा ने दुख दे। अरे। इण वास्ते राणी मन में घात विचार लियो। और सच्चे दिल आप कदी प्रेम आ राणी नी करियो। अच्छा। राजा कयो, भाई हमें म्हारे नी तो कोई ब्याव करणो, नी कोई शादी करणो। अरे। एड़ो बेटो म्हारी थे राते दोनों लोग लुगाई जान बचाई। अरे। और म्हारे दिल रा तीन प्रश्न उत्तर दिया नी और राज राज ही रह जावतो। अच्छा। जे मंत्री रो बेटो बेटा थने परणीज। अरे। अर नी आवतो नी तो राज आज इता बरऊं दबियोड़ो हो जिमी रह जावतो। अच्छा। और आ मछली प्यासी कीकर रेवे, तिरपत कीकर वे, घात कीकर वे। अरे। आ तीनूं बातां रो तू मने बहुत अच्छो जवाब दियो। अरे। आ कयो साहब, राजा वे या घर रो मुखियो वे, उणने कदी गाफल नींद नी लेणी चाहिए। अच्छा। और घर रो पूरो पूरो ध्यान राखे नी। अरे। उण घर रे मायने कोई दूसरे चोर चकार रो पंजो ही टिके को नहीं। ठोके होड़ जणे जूतरा के भूत ही ना वे। अच्छा। और घर रो मुखियो ही राजा गाफल नींद सोई जावे जणे बठे पोल में तो ढोल बाजना ही है। अरे। राजा कयो, बेटा बहुत अच्छो ज्ञान दियो। अरे। अब थारे जेड़ी बेटे री बहू न एड़ो बेटो मने कठे मिली? अरे। राजा तो कोई दूसरो ब्याव करियो, कोई बात कियो, भाई हमें 50-60 री अवस्था वेगी। अरे। ओ ईज म्हारो बेटो और थूं ईज म्हारो तो बेटे री बहू। अरे। अब थे उम्र भर सेवा करो। अरे। बाने दोनां नी राजा आपरो बेटो बणाई परो और मंत्री रे बेटा ने राज दे दियो है। अरे। और आपने कुण ब्राह्मणी ने पूरे राज री महाराणी बणा। अर कयो भाई दोनों जणा राज करो ने सेवा करो। अरे। जणा आपने कुण टेम रे मायने बात ऐसी बताई। अरे। जणा भीष्म पिता आ ई कयो भाई युधिष्ठिर। अरे। राजा ने कदी गाफल नींद नी सोणो चाहिए। अरे। घर रो मुखिया वे बीने गाफल नींद नी सोणो चाहिए। अरे। गाफल वेन सोवे जणा भाई गाफल गोता खावे र धोखो वे। अरे। सावचेत रेवे जकां राते कोई घटना वे को नहीं। तो उण टेम में बिक जी कवि लोग बतावे। अरे। के महाभारत रे बाद में। अरे। और केरू तो अगला अगला खत्म होगा। अरे। पांडवां रे महल रे मायने ज बा आपने को और भानुमति रेवती ही। अरे। एक दिन रात्रि समय रे मायने एक कपटी जिणो राज तो पूरो खोई लियो। अरे। क्यों युधिष्ठिर रो राज हुयोड़ो। हाँ सा। और वो घात करने रे वास्ते भानुमति बहुत सुंदर ही। अरे। और महल में गयो भानुमति रे खने। अरे। धोखे के भानुमति हूँ प्रेम करन अपनी कर लेऊं नी, जणा मने और आ राज है जो युधिष्ठिर ने कह राज दिराई दे। अरे सा। अब वो घणी कोशिश करी, पण भानुमति नेड़ो ही आण दियो को नहीं। और काढ़ कटार देवी बी दुष्ट ने मार दियो और खुद ही खत्म हो गई। हाँ सा। कह्यो भाई, इण देह रे मैं उण महान पति दुर्योधन री राणी हूँ। अरे। और मारे कोई शरीर हाथ लगावे जणे स्त्री रे काया रे कलंक लागे। हाँ सा। जणा भीष्म जी और समझायो और कह्यो भाई, कलजुग है नी, संसार में घणो ही अटैक करी। अरे। अर घणो ही आपस में प्रेम प्रसंग कराई, परो पति कनु पत्नी ने मराई दे। हाँ सा। पत्नी कनु पति ने मराई दे। हाँ सा। पण जको आपरा धर्मशास्त्र पढ़ी। अरे। और धर्म नीति माथे ज्ञान चर्चा माथे चाली। अरे। जका तो सावधान रह जाई। अरे। और जका सावधान नी रिया अर कलजुग री हवा री चपेट में आयगा। अरे। और गलत रस्तो पकड़ लियो तो बिनो परिणाम भी बड़ो भयानक ही हुए। जणा आज आपां देखां ई कलजुग रे मायने विकास जी, जगह जगह शहरां में मोटी मोटी घटना वे। अरे। के बठे भाई फलाणे ने इण तरीके मार दियो, फलाणे इण तरीके मार दियो। अरे। आ सब कलयुग री हवा है। अरे। और कलयुग री हवा बड़े मायने जणी इंसान व्यभिचार करे, पाप करे। अरे। और जद तक धर्म शास्त्र माथे बेवे। अरे। और सनातन धर्म नीति ने अपना चले, तो बा घर में कोई प्रकार री अप्रिय घटना वे को नहीं। इने वास्ते जिंदगी में हमेशा सही रस्ते बहणो। अरे। और पर स्त्री पर धन माथे कदी चित नी राखणो। अरे। खरी कमायोड़ी आपरी कमायोड़ी खाणी। अरे। रस्ते आणो और रस्ते जाणो करे, जका रे माई जिंदगी में कोई प्रकार रो धोखो वे कोई नहीं। तो श्रोता, आ बात आपने केड़ी लागी, कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो।